तो हरिंदर जी, आज हमें आपां बढ़िया ही ज्ञान री बात है जको राव जी हरीश स्टूडियो रा अपणे श्रोता ने हुणावां। अरे। बढ़िया ज्ञान री बात हुणावां और बात है जको नशे रे प्रति बात है। हाँ। तो बात नशे रे प्रति है, जणा हरिंदर जी देखो। अरे। कवि लोगां कह्यो भाई संगत सार और अनेक फल। हाँ सा। संगति रा फल है जको लाग्या करे। अरे। संगति रा फल लागे जणा कांई है। हाँ। कि आदमी जेड़ी बच्चो होवे, वो बच्चो आपरी आछी संगति में पड़े, जणा तो बच्चो आगे आगे, आगे आगे बढ़िया लेवल में जातो रहे। अरे। अर माड़ी संगति रे मायने पड़े, जणा पछे बिण मायने फोड़ा पड़े। तो आज हमें आपां राव जी हरीश स्टूडियो रा श्रोता है, जिता ने आपने बहुत बहुत धन्यवाद है। अरे। अर आपणे चैनल ने आपां बातां चढ़ावां जको आप हुणजो। हाँ सा। चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करजो। अरे। और कमेंट करन बताजो और शेयर करजो। अरे। ज्यादा हूँ ज्यादा चैनल ने आपणे शेयर करनो। हाँ सा। और बात आपने केड़ी लागी, कांई बात ही, केड़ी लागी, केड़ी नी लागी, जको कमेंट करनो बताजो। अरे। तो हरिंदर जी, कांई विचार यो है। हाँ। के एक गांव हो। हाँ सा। गांव रे मायने एक आदमी हो। अरे। अर लोग लुगाई दोनों जणा आपरे घर रो बढ़िया धंधो करे। हाँ सा। अर बढ़िया आपरी टेम पास करे। टेम पास मतलब आपरे ठगलकड़ी चलावे। अरे। भाई घर रो काम करे नी तो कोई खने नी, कोई माथे पूटे घणो आपरो खने है नी। हाँ सा। जेड़ो वे जेड़ो, जेड़ी चादर वे जेड़ा पग पसारे। हाँ। तो हरिंदर जी, कांई विचार यो है। अरे। भगवान री मेहरबानी होई, बढ़िया बिने घरे छोटे बच्चे रो जन्म हुयो। अरे। अर दोनी धणी धणियाणी राजी हुया, वाह भाई धन्यवाद है, बहुत बढ़िया भगवान री मेहरबानी हुई है। हाँ। अर भगवान आपां ने बच्चो दियो है। अरे। तो तिल जी धीरे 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 बातां रा दिन बेगा ही आवे। हाँ सा। बिण बच्चे रो कांई हुयो तिल जी के नाम राख्यो पेमो। अरे। पेमो नाम राख्यो जको बे घणाई तो अड़ने पेमा अड़ने आव, पेमा अड़ने आव, पेमा अड़ने जावे रे, पेमा अड़ने आवे रे, पेमा वो काम कर, पेमा वो काम कर। अच्छा। अभी बी टाबर तक वही कांई करियो के तिलोक जी, अर हरिंदर जी, थाने कां जको धीरे धीरे काम रे मायने बिने लगाई दियो। थोड़ो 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 ज्यूं बो बच्चो मोटो हुयो नी। अच्छा। ज्यूं हरिंदर जी बिने घरे काम रे मायने, भाई, ओ फलाणो काम करो, ओ फलाणो काम करो, लोटो भरो, फलाणा सेवा करनी, काजवणी। अच्छा। धीरे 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 बिन बच्चे ने काम रे हिसाब रे माय लगायो। अरे। धीरे धीरे करता करता बातां रा दिन बेगा ही आवे। अर हरिंदर जी, 20 साल रो मोटियारो हुयो। 20 साल रो मोटियार हुयो पेमो, जणा कांई करियो के पेमो आपरो 12 महीना 2 बर तो थारो नाम हरिंदर जी, अर अठी उठी आपरो फिरतो रियो। आसा। अर गांव रे मायने फिरतो रियो और 2 बर हुया न कोई बिने पेमे ने कह्यो। अरे। पेमे ने कह्यो, बेटड़ा बाप पेमा, ई तो मोटो हुयो है। आसा। अर अठे गांव री गलियां रे मायने फिरे है। अरे। कणई किण कने हथाई करे, किण कने कणई हथाई करे। हाँ। अर मोटियार है जवान भाई, आज जे कोई शहर में जार काम करे। अरे। हाँ, तो चोखी मजूरी थने मिल जावे। पेमो कांई करियो के बा कहवता पाणी बिण माँ बाप कने आर कह्यो, माता पिता ने कह्यो, बोलो पिताजी, तो के बेटा बहुत बढ़िया है। हाँ सा। अर हमें तू म्हारे मोटियार है। अरे। अब मने कोई तरह री चिंता कोई नहीं। भाई, पहला तू टाबर हो जणा विचार करता, भाई, टाबर है, गम जाई, गुजर जाई, कोई रस्तो नी लादी, कठे जाई, कठे रेई। अरे। अर हमें तू है म्हारे मोटियार जवान। हाँ सा। अर तू थारो जा बेटा रे, बढ़िया 5 रुपया कमाजे। हाँ सा। अर बढ़िया संगति रे मायने रेजे। हाँ सा। तो बढ़िया संगति रे मायने रेवेला जणा बेटा, मैं ही घर री हुकी। हाँ सा। अर पहले नंबर रे माय थू ही हुकी। अरे। थारे माय कोई तरह रो दुख पड़े कोई नहीं। तो कांई करियो है पेमो भाई धीरे धीरे अर हरिंदर जी शहर सिटी पूग गया। शहर रे मायने पूगो और भगवान री मेहरबानी हूँ बिने बढ़िया एक सेठ मिल गयो। सेठ मिलियो और हमा समा करिया है, पूछे रे भाई कुण है तू? अरे। तो के सा म्हारो फलाणो गांव है, पेमो म्हारो नाम है। हाँ सा। तो जणा कह्यो भाई मोटियार कीकर आयो? अरे। तो के सेठां, मैं मजूरी वास्ते आयो हूँ। अरे। और शहर रे मायने मने मजूरी करनी है। हाँ सा। और मजूरी है जको तो शहर सिटी रे मायने भाई मैं हेठां मजूरी करने वास्ते आयो हूँ। अरे। तो सेठ कह्यो, जणा यूं कर पेमाराम, म्हारे है फैक्ट्री। अच्छा। अर हाल जको थाने काम धंधो बताय भळे कई आदमी करे, थूं ही थारे धंधे लाग जा, जेड़ो थारो धंधो होय बिण हिसाब हूं तने मजूरी दे। दे। वाह भाई, थारो नाम हरेंद्र जी। अर कांई विचार हुयो है। अरे। पेमाराम ने ले जार हेठ बे आगे ही भळे लड़का काम करता। अरे। बांरे भेळो इने लगाय दियो। इने लगाय परार सेठ बिणो ध्यान राखे है। हाँ। तो लारला लड़का तो कांई करे के हरेंद्र जी बे बातां करे रे, कोई कर नहीं, कोई कर नहीं, कोई बैठ जावे रे, कोई उठ जावे रे, कोई बाहर जातो रे। हाँ। ओ काम धंधे लागां रे बाद रे मायने वो सेठ देखे। हाँ। जको भळे थाने कह दियो नी काम रे पर बायरा कोई यूं रामा सामा ही करे को नहीं। सेठ बिने 4-5 दिन देख देखा, सेठ कह्यो, हले भाई। हाँ। अर थूं मोटियार जवान है, काम ही म्हारे बढ़िया करे। अरे। दूजोड़ा घणी धंधो करे, पण थूं बांरो दो आदमियां रो एक जणो धंधो करे। अरे। अर लारला म्हारे इता बर रेवे जका नी तिनका इती देऊं, थने देऊं इती। अच्छा। बांरो 100-200 रुपया थारो नाम हरेंद्र जी बता हेठ आपरा बिने के दिया। अर थूं थारे ज्यूं लिगन नूं रेवे ज्यूं ही धंधो करजे। अरे। अर थने कोई तरह री चिंता कोई नहीं। म्हारे थने फैक्ट्री रे मायनूं मैं थने बारे पेमा काढूं कोई नहीं। वाह भाई हरेंद्र जी, हमें पेमाराम तो आपरो धंधे लाग यो। अब धंधे लागो है, अर बढ़िया जिसका नाम फैक्ट्री रे माय धंधो करे है। वाह भाई हरेंद्र जी, हमें पेमाराम तो आपरो बढ़िया काम लागो। अच्छा। अब पेमाराम काम लागो तो हरेंद्र जी 4-6 महीना तो बढ़िया धंधो करे। अरे। 4-6 महीना बढ़िया 5-7 दिन आपरो घरे आवे। हाँ। 1 रुपयो ही जितो 5 रुपया खर्च हुए जको आपरे हाथों खर्च करे। अरे। और बाकी रा रुपया पैरा पैलार आपरे माँ बाप रे हाथ में देवे। देवे। धीरे धीरे, धीरे धीरे बांरे घर में ही बे बापड़ा माँ बाप ही होरा हो गया। अब आड़ोस में पड़ोस में ठा पड़ी रे, वा रे पेमा, वा रे पेमा, कांई तो पेमो काम लागो है। अच्छा। अर पेमो कांई बढ़िया चोखी मजूरी करे। अरे। 1 रुपयो ही पेमो फालतू ही भांगे कोई नहीं। अब पेमे ने तो आपरे बढ़िया गांव नगरी रे मायने थारा नाम हरेंद्र जी होबा होमणी हरू हो। पेमो जको हरेंद्र जी इण हिसाब रो बेवे मजूरी करे टेम माथे तो आपरो जणा हेठ। हाँ। अब बढ़िया खाणे पीणे रो दूजो कोई तरह री पेमे रे कमर बचे कह दियो नी कमी राखे कोई नहीं। बढ़िया पेमे ने रेवणे वास्ते आपरो कमरो दे दियो। अरे। और बढ़िया बिस्तर दे दिया, ठाव बर्तन दूजा बणावणे वास्ते सामान दे दियो। हाँ। ओ ले भाई पेमाराम कमरे रे मांय रेवणो, ए थूं थारो काम धंधो टेमो टेम करिया जा। अच्छा। अब लारला मुनीम छुट्टी कर ले, पेमो जको कांई करे के हरेंद्र जी सेठ काम भोळावे। अच्छा। वो काम पूरो यूं पहला भळे कह दियो नी छुट्टी करे को नहीं। अर सेठ ऊबो वो देखे हगळो काम चीज बुरत ठाए ठाए मेल मेलार पछे के लो हेठां। अच्छा। अर हमें मैं म्हारे रूम कमरे जाऊं तो के हाँ बेटा हमें कमरे जा। अरे। हेठ एक्स्ट्रा बिण माथे राजी हुयो जको तिलजी व्यवहार हूं देखो। अच्छा। के बच्चो बहुत बढ़िया हो। अब हरेंद्र जी देखो। अच्छा। के कोई तरह री बिण मायने बच्चे रे मांय पेमे रे मांय कोई तरह री खामी नहीं। अरे। कोई बिणी मन रे मायने कोई तरह री खोट नहीं। हाँ। नशे रे प्रति भळे कह दियो नी थाने कोई रे नेड़ो जावे कोई नहीं। सेठ वो राजी होई परो और कांई करे भाई हरेंद्र जी। अच्छा। और सेठ कांई करे राजी हुवे। हाँ सब। सेठ राजी होई परो न हरेंद्र जी कांई करे के बिने तिनका देवे जणा कणाई तो 100 रुपया देवे बता। हाँ सब। और कणाई 200 रुपया बता देवे। अरे। अब वो सेठ बिने राजी राखे, वो ज्यूं राजी रेवे ज्यूं दौड़ दौड़ न धंधो करे। अब लारे फैक्ट्री रे मायने छोरा रेवे जको तो थारो नाम हरेंद्र जी, कोई तो बीड़ियां पिए, कोई सिगरेटां पिए, कोई कीं नशो करे, कोई कीं नशो करे। बे दिन बता पाणी बारे बाजारां मायने फिरता फिरे, कोई करनी जावे, कोई करनी जावे, पाछा कोई घंटे हूं आवे, कोई 2 घंटे हूं आवे। अरे। अर ओ आपरो सेठ वो काम भोळावे जको पूरो कर, अन आपरे रूम रे मायने आर बैठ जावे। धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन वेगा ही आवे हरेंद्र जी, पेमो 25 साल रो मोटियार हो गियो। जणा देखो चोखे री तो होबा हुया करे। होबा हुवे जको गांव रे मायने पहला घर रे मायने होरा हुया। अरे। अबे माँ बाप ही होबा करे रे, परिवार रा होबा करे रे, गांव रा रे, ठेठ बात गनायतां रे आगे पूग। गनायतां रे आगे बात पूगी जणा कयो भाई देखो। अरे। अर फलाणे आदमी रे भाई एक बेटो है पेमे नाम रो। अरे। अर काई तो टाबर है रे, कोई तरह रा नशा के पता के बड़े कह दियो नी करे कोई। ना है। अर बहुत बढ़िया छोरो और भाई काई कमाई करे है के। हाँ सा। के भाई तिल जी अर हरेंद्र जी घरे बैठा ही रिश्ता आवणा हरू हो गया। घरे आवणा हरू हुया जको एक आदमी बीने बेटी रो नाम गीता। हाँ। अर बो गीता रो बाप आई परो। अरे। अर पेमो घरे आयोड़ो। अच्छा। अर बढ़िया आपरो गीता रो रिश्तो कर दियो। गीता रो रिश्तो कर दियो जणा गीता रो पिता जाणियो भाई ओ बढ़िया लड़को है। अरे। अर होबा बहुत बढ़िया है, आपणी बेटी जीवन भर री हुक पाई। अर कोई तरह रो म्हारे बेटी रे माई फोड़ो पड़े कोई नहीं। बढ़िया धूमधाम हूँ तो थारो नाम हरेंद्र जी बढ़िया हगाई कर दी है। कर दी। अर पेमे रे पिताजी ने कयो गनायतां, अर 2 महीना री थाने छूट देऊं। हाँ। 2 महीना रे माई थारे कोई काम करणो वे जको कर लेजो। अच्छा। अर 2 महीना म्हारी बेटी मोटियार है अर मैं गीता ने फेरो देऊं। अरे। वाह भाई, ये तो आपरे हगपण पक्को तय कर लियो। भगवान री मेहरबानी हरेंद्र जी 2 महीना पूरा हुया है। अच्छा। अर बढ़िया धूमधाम हूँ पेमे रो गीता रे हाथे ब्याह हो गयो। गीता रे हाथे ब्याह हुयो और परिवार रा बढ़िया घर रा लाड कोड करिया है। करिया। गांव रा हगळा ई लाड कोड करिया रे बढ़िया धूमधाम हूँ पेमे ने परणान घरे लेन आई गया। अरे। बढ़िया बीनणी बंधाई अर बढ़िया घर रा छोरियां, छापरिया, पिताजी, भाई, परिवार हगळो ही कोड करियो है। अरे। अब कोड करता करता बातां रा दिन बेगा ही आवे। अरे। अर 15 दिन पेमो गाँव रियो। अरे। अर हमें गीता ने कयो, ले भाई हमें हुण। हाँ। अर हमें मैं तो जाऊं शहर। अरे। अर पाछो 4-5 महीना आऊं। अच्छा। तो गीता कयो, कोई बात री चिंता कोई नी, मैं थारे माता पिता री सेवा करूं। अरे। अर बढ़िया थे अपने 5 रुपया कमान लाजो। अच्छा। वाह भाई हरेंद्र जी, गीता ने घरे छोड़ माँ बाप रे खने। अच्छा। अर पेमो आपरो पाछो शहर पाटण जातो रियो। हेर पाटण जातो रियो और काम धंधा भळे बो 4-6 महीना करे रे भळे पाछो घरे आ जावे। अरे। घरे आवे जणा गीता ने बैठाण आपरे माँ बाप ने तीनूं जीवां ने बैठाण बो आपरो हिसाब बतावे। अच्छा। अर पैसा टका है जको हगळे ही बो आपरे माता पिता रे हाथ में देवे। अरे। अर माता पिता है जको 1000-2000 गीता ने खर्चे रा देवे। अच्छा। ओ ले बेटा, थारे कोई चीज लाजे, बुरत लाजे, फल फ्रूट लाजे, खाजे, थारे वो कोई तरह री चिंता कोई नहीं। वाह भाई हरेंद्र जी, गीता मन में विचार करियो, न्याल हुया, घर ही बढ़िया मिलगो। अरे। अर आपां ने पति बढ़िया मिलगो। अच्छा। अर घर भगवान री मेहरबानी हूँ सुरग जैड़ो आपां ने घर मिल गियो। अर आपणी जीवन जिंदगी है जकी बहुत ही होरी पाई। अच्छा। अर आपां दुख पावां कोई नहीं। धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही आवे हरेंद्र जी, धीरे धीरे करता करता पेमे रे अर गीता रे तीन चार टाबर होय गिया। अब तीन चार टाबर हुया, भोळी टाइम ही। अच्छा। अर बा टाइम रे मायने थारो नाम हरेंद्र जी ज्ञान करता नहीं। अरे। के भाई जनसंख्या कम बढ़ावणी चाहिए, टाबर दो ही बढ़िया रेवे। अच्छा। अर दो बच्चा वे चाहे लड़की वो चाहे लड़का वो। अच्छा। दो बच्चा वे तो बढ़िया बाने पढ़ाई सके, बढ़िया लिखाई सके, बढ़िया कामयाब कर सके, बढ़िया कपड़ा पहराई सके, बढ़िया बारी सेवा कर सके। अच्छा। अर बढ़िया बाने पगां माथे खड़ा कर सके। अरे। पण बिण भोळी टेम रे मायने जिते कोई वातावरण रो ज्ञान हो कोई नी। अच्छा। अर पढ़ाई रो ही तो संचार हो कोई नी। हाँ। जणा हरेंद्र जी कोई रे तो पांच टाबर होता र कोई रे हात होता र कई करे तो 12-12 टाबर हो जाता। पण इण चीज री वे ज्ञान करता कोई नहीं। चार पांच भाई थारा नाम तिलो हरेंद्र जी बीने टाबर होय गिया। टाबर हुया जको 12-12 महीना, 1.5-1.5 साल री छेटी हूँ जको कोई तो 12 महीना मोटो और कोई 1.5 साल मोटो। अच्छा। अर भगवान री मेहरबानी हूँ 10 बरां रे मायने एड़ी बाड़ी बईज गिवी। टेमो आपरो घरे आवे जावे रे, बढ़िया काम धंधो, बढ़िया कारोबार आपरो धीरे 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 बधावणो हरू कर दियो। पेमे री लुगाई गीता मन में विचार करियो और पेमे ने कह्यो, थे इयां कमावो और 5 रुपया आपणे भेळा होई। अच्छा। भेळा होई जणा अठे मकान आपां बणायो जको बणायो और बुठे शहर रे मायने बढ़िया आपां प्लॉट ले लेवां। अच्छा। एर बढ़िया प्लॉट ले परा पटे रो बढ़िया और मकान बणाई लेवां। अरे। एर टाबरां ने लेर मैं ही थारे साथे हाल जाऊं। अच्छा। थे थारे फैक्ट्री रे मायने बढ़िया धंधो करजो। अरे। एर टाबरां ने बुठे कोई भणावां पढ़ावां, स्कूल मेलां तो दो दो किताब टाबरिया पढ़ ले। एर आगे आगे भगवान री मेहरबानी हूँ बा गीता कह्यो, यूं बियां जावो जणा आपणो जीवन में कोई तरह री कमी रेवे को नहीं। एर पेमो कह्यो, टाबरां री माँ, कोई तरह री चिंता मती करजे। अच्छा। एर थारे मायने मैं दुख फोड़ो पड़ण दूं कोई नहीं। वाह भाई, हमें हरिंदर जी यूं करता करता बातां रा दिन बेगा ही आवे। आवे। अब बिण फैक्ट्री रे मायने दो छोरा जको बे शाम शाम बाने दारू पीवणो पड़े। पड़े। एर दारू पिया बिना तो हरिंदर जी बारू तो कीं वे कोई नहीं। दिन भर धंधो कर आथणा बे तो ला बोतल अन दोनी जणा पिए। हाँ। दोनी जणा पिए जणा धीरे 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 पेमे ने अब तो हेलो करणो हरू कर दियो। पेमे ने हेलो करियो, रे पेमा, अठी आव। हाँ। अर पेमो कह्यो, भाई थे नशा पता करो और मैं थारे कने आऊं कोई नहीं। तो के बेटी रा बाप, नशा पता भगवान री मेहरबानी हूँ दुनिया ही करे। करे। एर म्हां एकला कांई करां नशो पतो, मिनखां रे वास्ते ही बणायो है। बणायो। एर कोई पशु वे जको नशो थोड़ी करे, कोई गायां भैंयां थोड़ी करे। हाँ। एर नशो तो मिनख ही करे। थने आज इण चीज रो ठा कोई नी। अरे। एर देख तू थोड़ो ले जको पूरो है दिन रो खायो योड़ो थारे थाकेलो उतर जाई। तो उण दिन कांई है कि हरिंदर जी पेमो थोड़ो ज्यादा काम करियो। हाँ। एर थोड़ो ज्यादा घायल हुयोड़ो हो। अरे। अर खायो योड़ो और एक गिलास भरन इने पेमे ने दारू दे दियो। एक गिलास भरन दारू दियो और थारो नाम हरिंदर जी, वो तो आपरे बढ़िया रोटी जीमन बढ़िया हूतो। अच्छा। तो वो एक गिलास दारू लेणा हूँ बिने बढ़िया तो रोटी भाईगी। अरे। अर बढ़िया बिने थाकेलो उतर गो अर बढ़िया बिने नींद आई गी। आ बात हुई रे हरिंदर जी रे पेमे विचार करियो रे बेटो, आ तो एड़ी चीज है। अच्छा। खाणो है तो ये आपणे बढ़िया भायो। अरे। अर पूरे दिन रो आपणे थाकेलो ही उतर गो। हाँ। अर आ चीज तो कोई तरह री चिंता वाली बात है कोई नहीं। अर थोड़ी घणी ले लो। अच्छा। वाह भाई हरिंदर जी, ओ तो धीरे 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 लेवणी हरू कर। धीरे धीरे लेवणी हरू करी रे सेठ ने ठा पड़ियो। अरे। अरे हेठ जी तो धीरे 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 बिने ना देवणी हरू कर। के देख भाई पेमा, इण हिसाब हूँ म्हारे तो नशा पता ते चलेला कोई। नहीं। जणा बे तो करता हरिंदर जी आथणा नशो। हाँ। अर पेमो जको एड़ी दारू री लत लागी के उठतो इने तो दारू पीवणो पड़े। पड़े। दारू पिया बिना इणु तो कोई काम धंधो होवे कोई नहीं। वाह भाई हरिंदर जी, आ बात हुई रे सेठ तो 4-6 महीना तक तो बिने राखियो। हाँ सा। अर 4-6 महीना रो हिसाब कर, अर पेमे ने घरे काढ़ दियो। अर सेठ कह्यो, भाई पेमा रे, आपणे पाछो अठे आवणो कोई नहीं। अर पेमे ने घरे काढ़ियो रे पेमे री लुगाई बिने दारू पियोड़ो, पेमो आथणा घरे आयो। आयो। अर विण लुगाई विचार करियो रे, कदी नशा पता करे ही नहीं। हाँ सा। अर आज ए नशो कीकर करे? पण चलो भाई, हमें दारू पियोड़ा हां, के कोई नी, के हां तो हमारे माथा फोड़ी करी। हाँ। पेमो आपरे रोटी जीमन हुई गो। अरे। अर या 2 दिन, या 4 दिन, या 5 दिन, या 10 दिन, महीनो बदीत मान हो गयो। पेमे री लुगाई कह्यो, थे यूं कांई करो हो? अच्छा। ए रोजीना ही तो 15 दिन होता ही पाछा फैक्ट्री जाता रो। अरे। अर आ थाने महीनो होगो। अच्छा। अर थे रोजीना ही गांव रे मायने आथण आथण पीन आ जावो। अच्छा। अर बेटी रा बापा, यूं कांई नशे ने झेलियो हो? झेलियो। बो तो आपरो एक ही काम, थारो नाम तिल जी, 4-5 दिन, 10 दिन तो करे गांव में धंधो। अच्छा। अर पछे जिता रुपया कमावे, बां रुपया रो ही पिए दारू। अच्छा। अर कोई रे कनू 100 रुपया मांग ले, कोई कनू 50 रुपया, कोई कनू 20 रुपया, कोई कनू 100 रुपया। अरे। मांग मांग न हरिंदर जी दारू पीवण हरू होय। अबे आखो दिन गलियां रे मायने पड़ियो रेवे, कणई कणई पड़ियो रे, कणई कणई पड़ियो रे। अरे। अर कादा में लुटे रे, गीता विचार करियो रे, थारा भला वे, थारा जुल्म हो गयो। अब वो आतना हरेंद्र जी दारू पीन आवे रे, टाबरां ने गालियां काढे रे, लुगाई ने कूट मार करे। अच्छा। अर माँ बाप बापड़ा बिचे पड़े तो बाने ही ओको बोले। बोले। अर माँ बाप विचार करियो रे, थारा भला वे रे थारा, देखो बेटो केड़ी अपणी बेटो संगती पकड़ी। अच्छा। अर संगती रा फल लागा, जणा आज अपणे बेटो एड़ो ही हिसाब हो यो। अर निया केड़ो अपणो बेटो बढ़िया हो, केड़ो टेमो टेम कमाई करतो। अच्छा। अब भाई थारो नाम हरेंद्र जी, धीरे धीरे माँ बाप बिने घणी समझावे, केवे, काजवे, पण वो तो माने कोई नहीं। पेमे री लुगाई काई करियो है के हरेंद्र जी टाबरां ने ले अच्छा। और फटाफट वीर हो ये जावे। हमार कर। तो हरेंद्र जी आ आपरे मावा होरे होव ने कह्यो, सावलो। अच्छा। अर आ एड़ी देण मारू तो साम साम हुवे कोई नहीं। अर थारो बेटो थारो कहणो माने नहीं। अच्छा। माँ रो कहणो माने नहीं, परिवार रो कहणो माने नहीं। अच्छा। अर आतना आवे जणा बेटरा बापा म्हारे तो खामी खुद ने मारो कूटो करे। करे। अर मैं मारे करूं काई, टाबरां ने लेन मारे पीर जाऊं। अच्छा। आ के परीन थारो नाम हरेंद्र जी बा तो आपरे गीता पीर जाती रेवे। पीर जाई परीन आपरे माँ बाप ने बात बताई। हाँ। अर कह्यो माँ बापां ने, कह्यो मारे मांयने तो एड़ो फोड़ो पड़ गयो। माँ बाप कह्यो बेटा अठे थू किताक दिन रेही। रेही। अर आखिर मायने तो थने जावणो तो पाछो बुठे ही पड़ी। अच्छा। अर थारे चार पांच तो छोटा टाबर है। अच्छा। अर आ टाबरां रो भविष्य खराब हो जाई। अरे। अर तू वाद विवाद मती कर। अच्छा। अर थारे पाछी है जको हारे जाती रे। अच्छा। अर थारो वे जिवी टाइम पास कर बेटा, पण अब थने आगी पाछी कठी जाण दां कोई नहीं। अर आगी पाछी जावे जणा बेटा मारो नाक बढ़ जावे। तो भाई हरेंद्र जी बातां रा दिन बेगा ही आवे। आवे। अब बिने वो काई करियो, पेमे रे बाप ने कह्यो। अच्छा। तो के बेटरा बापां जावो कनी जार गीता ने टाबरां ने लेन आवो। आओ। अर ओ अपणो माथा फोड़ी करे, बा बापड़ी घरे वे जणा भले थोड़ो घणो ठंबे तो है। अच्छा। अर ई ओ ठंबे कोई नहीं। जणा तेल जी काई करियो है के पेमे रो पिताजी चार पांच आदमियां ने लेर गियो है। गियो। जाय परोर गनायतां ने कह्यो, जणा बिन बात करन कह्यो, बेटरा बापां यूं काई करो। अच्छा। अर थारे बेटो थारे कहणे रे मायने कोई नहीं। अर दिन रा ने बात रा कोई तरह री दो तो दारू पियोड़ो थाने हाका करे, मारे छोरी ने कूट मार करे। करे। अर मजूरी रो 1 रुपयो ही कमावे कोई नहीं। महीना रे मायने 5-7 दिन कमावे अर महीनो भर बैठो दारू पिए। पिए। तो जणा यूं इनी टाइम पास अन टाबर मोटा कीकर होई। जणा बे आपरा केवा हुणो कर करा परा न हाथे आया जको कह्यो सा एक बार तो थे मारे कहणो ही मेलो। अच्छा। अर चार पांच टाबर है छोटा, अर गीता ने समझाई है। अच्छा। के भाई थारी आधी उम्र तो पार होगी है। अच्छा। अर आधी उम्र गीता थारी भले रीवी है। अच्छा। अर घर तोड़ियो बैठे कोई है नहीं। अर आ पांच टाबरां री बापड़ां री जिंदगी खराब हो जाई। अच्छा। अर थू ही कोई हिम्मत है जको तू हार मती। हाँ। अर तू हिम्मत राख जको है टाबर मोटा हो जाए। वाह भाई हरेंद्र जी, गीता बावड़ी बूढ़िया बडेरां रो कहणो मान्यो। मान्यो। अर आपरे होरो जी रे हाथे न आयोड़ा मेहमानां रे हाथे बीर होय गिवे। मेहमानां रे हाथे बीर होई है, घरे आई है। अच्छा। अर घरे आर पेमे ने कह्यो सा हुणो। हाँ। अर थारे पिताजी आयगा। अरे। अर थारे परिवार मूं बडेरा बूढ़िया आया हा। अच्छा। जणा मैं आई हूँ। अरे। अर थे भले जे दांती करी, कूटा मारो करियो, तो मैं भले पाछी आऊंला कोई नहीं। तो पेमो कह्यो कि चिंता री बात कोई नी। हाँ। अर हमें मैं दारू पीऊं कोई नहीं। वाह भाई हरेंद्र जी, 2-4 दिन तो पेमो भले ही रियो। हाँ। आ 3-4 दिन रे बाद रे मायने पेमो तो हागे ही कबाड़ी रे हागे ही डांडो। हाँ सा। इण तो आपरो पाछो हागे ही काम हरू कर दियो। अब पूरे दिन दारू पियोड़ो गलियां रे मायने फिरे। अरे। अब कणई तो अठीने दौड़े रे, कणई अठीने दौड़े रे, कुतिया लारे दौड़े रे, कणई कुत्ता बिना मुंडा चाटे। अच्छा। अरे बातां रा दिन बेगा ही आवे। आवे। अब तिलोक जी आ बापड़ी काई करियो। अरे। के पेमे री लुगाई है जको। अच्छा। अर गीता है जको आपरो काम धंधो करे। खुद हांभियो। जावे जको 5-10 रुपया री मजूरी जावे। हाँ सा। और 5-10 रुपया री मजूरी लेन आवे जको आपरो टाबरां रे वास्ते धान चून धंधो लावे। लावे। सामान लावे हरेंद्र जी आपरी टेम पास करे। ओ बिण गीता रे हाथ रे मांयनूं ही पइया खोई। हाँ। अरे घणी वार ले जावे रे, जार दारू पीन आ जावे। हाँ सा। अरे आपस रे मांयने लड़ीजणा हरू होय जावे। एक दिन ऐसो समाजोग हुयो हरेंद्र जी। हाँ सा। अर आपस रे मांयने दारूड़िया दारूड़िया रे कोई पार्टी ही। हाँ। अर एक जणो दारू मंगा ने आपरा हगळे ही पियो। अरे। उण दिन पेमे ने दारू कांई हुयो हरेंद्र जी, हलो गियो। दारू हलो होगो हरेंद्र जी ने पेमो घरे आयो। आयो। अर टाइम रात री घणी होगी। अरे। गीता बापड़ी घर रो आडो दे। हाँ। अर मांयनूं आगळ देन टाबरां ने लेर आपरे घर में हूती ही। अरे। अर आओ बारे ऊबो हेला करे, गीता आडो खोल, गीता आडो खोल। अरे। अब गीता बापड़ी उठी जिते टाइम लागी। हाँ सा। अर उठर आडो खोलियो, इणा हाथ रे मांयने बा काच री बोतल ही। हाँ सा। अर दारू पियोड़ा ने चेतो कोई नी और रीस आयोड़ी रे गीता रे माथा रे मांयने ठोक दे। माथा रे मांयने ठोकी हरेंद्र जी रे काच री बोतल माथा में फूटगी रे मांय काच बड़ गया। अर गीता अचेत होन धरती माथे पड़ गई। अब टाबर तो कूकणे लागा रे, माँ ने मार दी रे, माँ ने मार दी। अरे। अर के पेमे री माँ न बाप न दौड़न आया। आया। अब आई परा ने आड़ोसी रा पाड़ोसी गांव रा भेळा हुया रे, पेमो आपरे लुगाई ने मार दी रे, लुगाई ने मार दी। अरे। अब भाई थाने कह दियो नी, खून रा बकराल बड़ा बेवण हरू हो गया। कई आदमी समझदार कहे रे बेटा रा बापां, इने वो तो कोई पाटो आटो बांध परान बापड़ी ने हटके सपाखाने पुगावो। अरे। तो इणी जान बंच जाई। अब पइया टका रो पूछ्यो तो घर रे मांयने बड़े 1 रुपयो ही लादो कोई। नहीं। कारण के भाई जकी कमाई होवती जको तो बे दारू रे नशे रे मांयने उड़ाई देवता। हाँ सा। घर में रुपयो बंचत होवतो ही कोई नी तो रुपयो बां कने लादे ही कांई। हाँ सा। अब हरेंद्र जी गांव रा कोई 2 रुपया दिया, कोई 5 रुपया, कोई 10 रुपया दे। हाँ रे। और दो जणा गीता ने लेर सपाखाने गया है। अरे। अर इने बा ठा पड़ी रा बा यूं हमलो देख्यो और इनो ही दारू एकदम उतर गयो। बारे कमळे रा खने आपरो बोलो बोलो बैठगो है। अरे। अर हरेंद्र जी गीता ने ले जाई सपाखाने भर्ती करी। करी। अर भगवान री मेहरबानी हूं एड़ी रचना हुई है। अरे। अर आठ पोर 2 दिन तो बा उठे भर्ती रही। तीजे दिन डॉक्टर तो मृत घोषित कर दी। कह्यो सा, म्हां तो घणी कोशिश करी हां, पण गीता री जान बंचे कोई नहीं। कारण के बा काच री बोतल ही हरेंद्र जी। हाँ सा। और जोर हूं लागी जको माथो फूटगो और काच आधा मांय बड़ गया। इण कारण हूं खून घणो निकळगो। हाँ सा। और माथा आळी लागी जको बापड़ी रे जान बंची कोई नहीं। गीता मरगी, टाबर बापड़ा फोड़ा रा होय गया। ओ मैं दारूड़ियो कणी गलियां में अड़ने फिरे रे, कणी गलियां में अड़ने फिरे। अरे। अब कोई रे घरे जावे तो हरेंद्र जी कोई मुंडे ही लगावे कोई नहीं। कोई रे खिड़की में जावे जिते बीने के रे आगो मर, आगो मर पापी के। अरे। अरे दुष्टी दुराचारी कठूं मरियो रे के। हाँ सा। अरे एड़ो पापी हत्यारे रो मुंडो कुण देखे रे, दारूड़िया ने आगो मरो के। अरे। वाह भाई हरेंद्र जी, लोग धक्का देवे, कोई घर में बड़ण दे नहीं रे, पेमे री कोई इज्जत कोई नहीं। पेमे री इज्जत नहीं जणा हरेंद्र जी धीरे धीरे करता करता देखो। अरे। एड़ा दारू पिए रे इणे हिसाब रा भूखा तीरा रेवे बे घणा बंचे कोई नहीं। एक दिन एड़ो ज्यादा कोई दारू पियो और जहरीली शराबी। अरे। और पेमो ही खत्म होय गयो। पेमो खत्म होगो और गांवरा ने ठा पड़ी, हलावो चलावो करन पाछा आया। आया। अर गांव रा बैठर बात करी रे, एक डोकरा डोकरी ने कह्यो, बोलो भाई, हमें काई करां? अरे। डोकरा डोकरी कह्यो, सा, म्हारे खने आट नहीं है कोई। नहीं। अर म्हारो बेटो तो इणे हिसाब हो, थाने गांव रा ने ठा है, म्हारे खने टको ही लादे कोई नहीं। तो जणा हमें थे काई करां? तो के सा, ए चार पांच टाबर म्हारूं पड़े कोई नहीं। अर मैं तो बूढ़ो बूढ़ी निठाक म्हारी टेम पास करां हां। हाँ सा। जणा गांव रा कह्यो, भाई, हमें कीकर करां? अरे। जणा भाई हरेंद्र जी बुलाया सरपंचां ने। हाँ सा। अर गांव रा बुलाया पटवारी जी ने। अरे। बुलाई परान गांव रा पटवारी जी ने सरपंचां ने कह्यो, सा हुणो। अरे। अर इण घर रे मायने एड़ी विपत पड़गी। हाँ सा। जको भाई यूं करो, आं टाबरां ने सरकारी कीं सहायता देवो। अरे। अर आने टाबरां ने पालणहार रे मायने पोषण में घलाओ। अरे। जको सरकार आंरो पालन पोषण करी। अरे। अर धीरे धीरे पाछा मोटियार होई जणा आपरा कोई धंधे लाग जाए। जणा हरेंद्र जी सरपंच अन पटवारी जी बैठ। हाँ सा। अर बां टाबरां रा कागज बणाई। अरे। अर बाने सरकार अनाथ आश्रम में भेजिया है। अरे। अर बूढ़ा बूढ़ी बापड़ा बांरे मायने फोड़ो पड़ गियो। जणा देखो हरेंद्र जी केड़ो घर हो। हाँ। अर केड़ी गवाड़ी ही। अरे। लाखीणी गवाड़ी ही जिकने घर रो घरकुलियो होय गियो। ओ के वास्ते हुयो? इण नशे। हाँ सा। ज्यादा हथकर नशो नी, इण नशे ने हाथ घालियो। हाँ सा। अर नशो ही नशो करियो, जणा घर रो पापो कट गियो। जणा हरेंद्र जी केवे तो घणो ही है के भाई दारू दाखां रो। हाँ सा। इणने केवण में तो के भाई दारू है दाखां रो। अरे। पण दारू है दाखां रो और घर उजाड़े लाखां रो। अरे। लाखां करोड़ां री संपत्ति वे तो ही हरेंद्र जी यो तो आपरे पाणी रे मायने बेवाण। अर आ एड़ी वातावरण हुई। अरे। अर एड़ी घर गवाड़ी ही जको इण नशे हूँ उजड़ गई। अब आ हरेंद्र जी आज आपां श्रोता ने बात हुणाई आ। अरे। अर श्रोता ने कहणो है आपने आ बात केड़ी लागी है, पाछी कमेंट कर बताजो। अरे। चैनल ने सब्सक्राइब करजो। अरे। और आगे आगे है जको बातां ने शेयर करजो। अरे। और एड़ी बात हरेंद्र जी बणी है। अरे। नशो इण हिसाब रे वास्ते केवे भाई खोटो है। और खोटो जणा घरे मांई टोटो घाल। अरे। यार, बहुत बढ़िया हरेंद्र जी, बहुत बढ़िया।